हरिभक्तपरायण आकाश महाराज खामलवाडीकर, ए महाराजेरो सत्कार, कैलासवासी लक्ष्मण लालू राठोड इनूर सुपुत्र गंगाधर लक्ष्मण राठोड, दत्ता लक्ष्मण राठोड आणि विठ्ठल लक्ष्मण राठोड, हे तिन्ही सामती महाराजेरो शाल श्री भाया घणो तमारो रूप रे। कतच केला सेवा भाया। हा, हा। साधू रे संते मरे, जोगी रे अवधूते मरे, जळे म थळे मरे, अग्नि वाळे मरे, दसखंड काशी मरो, पोरिया गडे मरे, शेर घटो घटीर भगवान, धुणी वाळो सेवा भाया। वा, वा। शरीर शरीर चकलाऊ। हवनी। पण भलाय वाळो चावछ। शाबास। कतरा अंतकरणेती मार गोरमाटी पोरान जावछ। हवनी बा। जावछ? जाव, जाव। कसेन जावछ? जावछ नी पोरा? हा। तमार समोर जाय नी? जाव। जावछ? कसेन जा रे? अब बोलो नी। अब बोलो। जनार तो केरी बापेन तम कोनी खाय देरी। याडी, घाल दिनी लोकर घरेम लुडीन मोकळा छोकळे वेगी। लोकच बाई म्हणजे का भांडीची। तम वशी कळणी छोकरेन भांडू छु। लोक देवे धर्मेन बलारेच, काई ओरडा वटावा करन हम देवेन बलाऊ कराछा। वा, वा। तमारो चाल। यार, यार, एवढ, पंची। पंची। वो दितीने तो आटाई रो कोनी। काई? वो भुरियावाळी। हा। वो एकेमेकेर मुंडे साम देख री। काई केरी? काई केरो छे? काई कोनी केरो, तोन गचप रे केरो छु। हे? आता सदेर छे घर कसे की वीस तू? वा, वा। शास्त्र वेद पुराण देखो वाचो। ज्ञानी पंडितेन जाताणी पूछो। बोल भाई रे। आये जन्मेमा काई कोनी सूझो। घडिया दाखल रे जायानी कछो। हाक मारो नी रे, गोर बलावा चलो। आजो बापू। गुरु बाबूलाल शिकायो मन ज्ञान। मन परियार काढ बंधन। बोल भाई, बोल। हो, पडिये येन बसारलो हेठ। देख, देख, झकोळोच खाती इंड्री। बसारो हेठ। रकाडिया लोकुर तेरवी। हॅलो। आवाज आरो कोनी। काई सुंग जर गोरमाटीरो। गुरु बाबूलाल शिकायो मन ज्ञान। मन परियार काढ बंधन। बोल भाई बोल। भटकी भाया मारो मन। हा, हा रे। देवे सारू देह अर्पण। हा, हा। पंजो देजो नी रे, गोर बलावा। करम प्रभु सेवा भा, तो रात दन प्रार्थना छ। वा, वा। तार नामेर आराधना प्रार्थना छ। जरूर छ रे बा। तार नामेरो चिंतन छ। हा बोली। प्रभु, हा, हा। तार बिना समाजेन आधार छे। एक मालक वीस तो एक गोरमाटीरो तू छी। वा, वा। हमार याडी बाप तू छी। हवनी बा। हमारो भाई बंद तू छी। हवर। तार बिना कुण छ हमारो? हा, छेनी। करन ए भजने बदल सोनाली विनोद राठोड, इंदुरे सामुती 51 रुपयारो बहुमान, धन्यवाद। और साथो साथ मार हातेम देदन पछ नाम आठवण करू करो तम। हा। बंशी पुराजी चव्हाण 51 रुपया, तुकाराम सीताराम चव्हाण 51 रुपया सोहेगे। बाबूराव उमाजी और जात छे काई? जाधव, हा। हेलो। एंदुरे सामू वडत्या सामती 101 रुपयारो बहुमान, धन्यवाद। तार जात काई छे? ए माऊली, वैलेन फरीन लगाडो ने, हानु भजने डिस्टर्ब होच नी। करण ओपर टाइम जावच नी हानु। करण तातो भडक छी तो। हा? कोनी, कोनी, काई नी। कोई चाले तो दकान, वो माई माई आया तो हमेन उल्हास वाटच। ओवडी काई डायरी हेंडू करे, हमेन वाटच, हेरे कोनी काई बा। पछ हम उगे वागे जावच। वो माई छाई काई ॲडव्हर्टाइज आऊ कीदो, तो पिक्चर देखेर मजा आवच। हॅलो। वरी आहे हो आवाज त्याचा। बॉक्समध्ये चालू करा ना। आवगो सेवा भाया। आवगो? आवगो। बापरे। झगडो काय वाळो सेवा भाया। भज भज रे भायारो नाम, करिय सेरो काम, भलो तारो वे जाय। ए बोल भाई बोल। छेनी भरोसो कना ले जाय रे, धन दौलत लारे जाय रे। ए हा, हा, हा। छेनी भरोसो कना ले जाय रे, धन दौलत लारे जाय। छेनी भरोसो कना ले जाय रे, धन दौलत लारे जाय। ए, भज भज रे भायारो नाम, करिय तारो काम, भलो तारो। छेनी भरोसो कना ले जाय रे। छेनी भरोसो कना ले जाय रे। जेन केरो जको ई छ रे नसावर। वा भाई रे, हा। बोडी बेटा नाती पोत मतलबी पीरा। आहा, ए। बेडका घरे पड कडी वडी मुंडो मोडा। आहा। बाजू काढन फेकर टाळी टांग, करिय तारो काम भलो तारो। छेनी भरोसो कना ले जाय रे। छेनी भरोसो कना ले जाय रे। फक्त कामी आळ वस्तू येते कशा बाय। वा वा। जागृत सोबत आव। जरूर। कोई केरी छे? हा, हा। बापू परशुराम बापू झमर काम को। वा रे वा। 10 आंगळीन 11मो शीस, नवा उंचू बाप, ये जमन ग्यारो रे, घर छेनी दार रे। लक्ष्मण बापूर घर तो छोडन जावा तो कोई। हा, कोनी बाप। छेनी आपणो घर। हाव नी। येरो घर छेनी दार रे, याडी छेनी बाप रे। येर याडी छेनी बाप रे, गण छेनी गोत रे। येर गण छेनी गोत रे, नाती छेनी पोत रे। ई बोल रोज गुण रामे, रो रामे रो। माल ओरोच, कना ले जा भरोसो छे रे। हा, छेनी रे बा। कशेरो कर? हा। कशेरो अभिमान? शाबास। रे तर कतराक दन रेवाच? हाव रे। हा, मामा। हा, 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 हा। काई देखा हमारा? काई देखा? हमार मुंडो देखा, पुटो देखा, काई देखा? काई देखेर छ? तू का हम देखू कराछा? तू दकाळेन बलाया काई आता? काई, काई छे? दत्ता रूपसिंग पवार, रेवाळो टाकळ गमान, इंद्र समिती 51 रुपयारो बहुमान, धन्यवाद, धन्यवाद। लारे तो मस्त टांडो रे तमारो। सवारे दितवारन देखन गदरी, गर्दी हेच काय। वा वा। हॅलो। भज भज रे भायारो नाम, करिय तारो काम भलो तारो। छेनी भरोसो कना ले जाय रे। ला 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 सुदो जाय रे। मारो ई छरे नसावर। बोडी बेटा नाती पोत मतलबी पीरा। बेडका घरे पड खडी वडी मुंडो मोडा। बाजू काढन फेकर ठाळी, ठाम करी तारो काम। छेनी भरोसो कना ले जाय रे। छेनी भरोसो कना ले जाय रे। कोई केरी छेनी। हा, हा। एकले आया, एकलेन जाणो छे। शाबास। छ कोई केरी? म एक महिना हेगो काय सरपंच आता है? हा? 1.5 महिना। 1.5 महिना रांग टांडो मस्त र। काई दितवार देखन कररे छे काई हानु? हा? शनिवार पण परबाती तो दितवार छे। हो, हो बापू। हो। केवढी? अबे! ओ। सवाल। काई? अरे बाप, छाती फोडलीस। आधो किलो वजरी। बापू। काई करीची? 1.5 पाव बोटी। हा? मुंडी। असो खाऊ, असो खाऊ, असो खाऊ। हा? बगर बाटीरो सोगो। हा। अरे वा। राम प्रभुन तो 14 सालेरो वनवास। कतरा? 14 सालेरो। वा वा। पण गोरमाटीनी एक महिना 28 साल लागरोच। जरूर। कना आवच बे? हा। पोळा कना आवच? हावनी। सारी मुंडो बाकस भस लागरोच। काई खादो तरी गोबरच गोबर लागरोच। हाव। पण श्रावणेम खपकानी तोन कुण थाम केरोच। हावनी। निवळ खाया सारू मरते इंद्रेज बडा। काई करिये? काई काई के तो थावर सगट कळरी कोनी। हाव रे। बरोबर। मग जना नेमका जाय। हा। मन माचळीर नगाळेन वास आय बडा आते आते। कतर बाबू? आत टांडे म। हा, हो काय? मै केरो आज शनिवार नगाळा कु काई कदा आहे साळो। बाई ज्यादा हसरीच वंदूच कर काई ग। वा वा। जायद मग कोई नाही बा। अरे! हा? ए जीवनेन कामी लगान जाव। वा वा। इनी वेळ खायन अन पियन रे नाहीच काय? हावनी। जे लोक मरगेच, हा, वंदून आज बी आठवण करेच लोक। जरूर। शाबार गोरमाटी 30 घरेरो टांडो येते, प्रत्येक टांडेन देवळच महाराज। वा वा। 20 घरेरो टांडो येतो नाईक साहेबेर झेंडाच महाराज। जरूर छ। काई ये लोक काई सवाई डोळीती पिसा वाटप कर मेले छे। उड। आठवण कररे छे। हावनी। पण आपणेन 100 सालना आठवण कर। हा। 5-10 साल तो आठवण करी जाय, वे तो मन क्या करन? वा। तालुका छोड, हा, सर्कल तो आठवण करी जाय। हावनी। सर्कल छोड। हा। स्वतः टांडो। टांडो छोड। हा। घरेर वेटाळी एक आळी। हावनी। आळी छोड। हा। घरेर दोई दिवडी शेजारी। हा। भारी आचो मनक्या रे। वा वा। शेजारी छोड। हावनी। घरेर बाई। बाई। ये तो केई छे, हमार वाग्या सदेर कर। वा वा वा। जको वाग्या धोतीम अंगूठा अटकान पातरी हिंडतो हिंडरोस। काई करो? ए! ओ! ई पट्ट्या काई रोडेती चालो? हाव। कुणसी रोड छे? सारी टांडो घरेम भरास घरेम। हा, हा। तार धाकेती कोनी भरारे। तू राकोंडा चोपडा नामेलो शेल लपटीस करन धाकेती भरारेस। बाई तो के जा हमार माटी सदेरच कर। कई कई बाई केरीच। काई केरीच? ए! हा? ए भगवान! आचे आचे ले जारो छी, एरो कत कागद गोक मेलो छी रे। वाह। ले जो रे, ले जो। शाबास। कलाई सकेर बाटी कोनी खाय दिनो। कलाई पाक टेम्पू का घालो गुलो जेरो खाणो खराब। बाईन केणो, अब बाई माटी मरगो, आप कसे काय? ठीक वेगो भिया। जीवतो र जना कनाई सदेर बोलो कोनी। आ मरगो जना ती मन लट खान सट पडी चुको। वा, वा, वा। कई वाग्या मरेर बाद में लट खान सट पडी। हावनी बा। लट खान सट कोनी रे, तमा सारू झुरी जाय। हा बरे। अन तम बी एंदुर कदर करती जाओ। वा, वा। ये तमार देव छ। हा, येच। ये तमारी देवी छ। हा, हा। वा, वा। बरोबर। वाग्या कदी खेते माईती काम धंदो कर कुरान आये। हा। किंवा पाथरी ती हाट बाजारे ती आये। वा। याडियो, तमेन के जाऊ छु। हा। मालकेर आंग कनाई एक गिलास पाणी दे देणु, मालकेर आंग कनाई चाया मिया पीणू कोनी याडियो। हा। हावनी, बरोबर। पीणू कोनी। हा। चाकेन काई वेनी। हा? चाट लेणू काई? खपका लचो दे। हा, ओके। माटी बोटी मिटी लान देना को हे तो नंगाळ मिंगाळ चाकणू कोनी। हा। एकान डळी खायेन काई हरकत छे। वा, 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 वा। या आधे किले माईती आधो पाव नुच खपकाल चाके चाके। हा, रे भ्या। भैया। थोडा दनेर जीवन छे। ए भ्या। कीर्ती ती लार उर जावा। वा, वा। आठवण करी जाय आपणे। शाबास, शाबास। असो जीवन छे मनक्या। ए भ्या। कारण? हा। ए भ्या। ए भ्या। चलती रे भालतीन सेज हात जोडा। बोल, बोल। हा, हा, हा। पडती रे आवगी तो आंगळान छोडा। अरे भैया, बोले। मतलबी बेटा बेटी बाजू हिंड छेटी छेटी। हा, हा। पाच मुंडे मावरे राम राम करी तारो काम भालो तारो। छेनी भरोसो कना ले जाय रे। छेनी भरोसो कना ले जाय रे। रुद्रा फ्रूटवेअर कोनी? पाथरी एंदुरे तर्फेती 51 रुपया, रामराव महाराज लडी लेणु कर। ला, ला, ला। मन तो हानू टांडो चावच, लडी वाळोच। लडी वाळो टांडो रो तो मनई गमच। अब कसे लडी नी मिडी रेगेच, कती मती लडी छे। नी तो हमेन 12 कडी हानूच बोलू कुणो लागच। ई बाई वसर, ऊ बाई वसर, हानो, हानो, हानो। कारण बोला, एक फेरी मन काढले तर रमेश महाराजने काढले, दुसरी फेरी लडी बोला आपण। कारण? हा, हा। ए भिया। ए भिया। मर जायर बाद में आपणेन आठवण करी जाय, ई मनक्यारो जीवण छ। वा, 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 वा। किंमत लाग जाय जाय मनक्या। हा रे बा। रसेर आंबान किंमत लागच उंदाळे। जरूर। कना पाकच? चेतेर मिना। हा। 100 रुपया, 120 रुपया, 150 रुपया किलो वकस। किलो वकस। जे मनक्यान बी किंमत लाग जाय छे। हा बा। मर जायर बाद में काही दन तरी आठवण करी जाय। शाबास। कारण हे भजने बदल नागनाथ ज्ञानोबा जाधव 51 रुपया, वैजनाथ ज्ञानोबा जाधव एंदुरे सामुती 51 रुपया, नवनाथ ज्ञानोबा जाधव एंदुरे सामुती, तिन्ही भाई सामुती 51 रुपयारो बहुमान, बरोबर छे? 151 रुपयारो बहुमान आवच। धन्यवाद, धन्यवाद। कारण हा, हा। आपणेन काहीतरी आठवण करी जाय। जरूर। अब म 16 कंती बार छु, रातेरो आराम। हा। आपण सोबतच छे ने, 3-4 दिन। वा, वा, वा। 16 कंती बार छु। अब मार सोई मस्त चालू छे। हाव नी। घर। मस्त। आज तरी केरी ती महाराज। काय? कशान जायची याडी कला? हा? 2-4 दिनेर कलडो ठटव्याराची। हा। सवार दितवार घरच खायला निकला। याडी आहे। मने वाटो एक गटा ले जान दिनो करन केरीच बघो। हा। अब आठेक दन पडीत रे। वा। तारीख मत लागे। सदेर सगड देखेन। हा। जाळन बळदेन भांडी। काय ग? धी! 8 दने डगरो डगरो हिंडरो छी। हा? आताच खायन मळच। मै कुछ मापरच हात देरीच पण करीची काई? हा रे। कोई केरी छे? छे नी बा। अब लार लार म भजन करन आऊ। देख गत कस सामार। वा वा। हमार 3 सालेर छोरा छे। ओ मार डोकरीन महाराजनी शिका मेली छोरान। म भजने द्या गाडी माईती उतरो। हा। उ नानक्यासो छोरा ढाटो आव बळी भाऊ। वा वा। उ ढाटो आव, मन वाट लाडे तयारोस। म वटालू, मुंडो चुमलू न वाट लगा दू। चॉकलेट then, पिसा दे। हा। उ धास जाव। हा। पण उ घोळ घाल मेलो साळो। काय? उ घर जान डोकरीन केद। काय? मार उ मारकन ढाटो आव नी, म वटाऊ। हा। म वटाते बरोबर उ खिसा चापळलं काई को। वा वा। म्हणजे ओन गटा काई दिकागो। हा। उ घर जान केद। काय? या, या। आहा। लायच। लायच। पछ डोकरी आंग आंग भांड। हा। महाराजणी। ए, मार छोरा कळडो ठंड वेरो छ, सारी सुकान पापड वेगो। काई काई तमार घरेन साटू, मार छोरा मर जाय एकांदर। हा। पाणी भे, पाणी ला, चाया चोट, मन वाटा मार खबर सेवाच काई साव। वा, वा। लारे एक सप्ताह कार्यक्रम को झडी लागी। हा। ओ टांडे भजन कोनी हिदो मुकड़ दे। मन पिसाई कोनी दिने, होटो फेर दिने। वा। म परभणीम रातभर सोगन परभाती घर गो। हा। उ छोरा ढाटो आयो। हा। म वटान मुंडो चुम लीदो। वा, वा। उ छापड़ लीदो काई को साळो खिसेन। हा। उ डोकरीन केला, या, या। हा। काई जे? ठालोच केला। हा। भांड्या डोकरी काई कर री होता? हा। मार हुंडे अंगराव कर। तार तोन घर सोबत ले जातो जो। वाह। तार छोरान ले जातो जो। मजबेन तार घरेन चलाणो। सारी सुकान पापड वेरी चुक लागो। माथेन तान आवगो। काई करू? एकली काई करे? मको आज काई रोग लागो है ना? मको काले न आज बोल री थी ना, आज हानो काय? वाह, वाह। उ छोरा आयो मार का। हा। बाबा, म गोळ घालो शिक लागी। वा रे वा। म काय बात? तू रोजी आईची। मको हा। म तार कन ढाटो आऊ छु। मको हा। म तार खिसेन चापळू चुकलाव। गटा दिकाच के नाकू छु लायस कर। हा। आज आयो तो नी, मको हा। मन लाभो कोनी, म के नाकू लाव छे करन करन तन गाळी देरेच केला। वा, वा, वा। जो कमारे जब तणो से मारो मारो कच, कमायेर छोड़ दो, कोई केरी छेनी रे भ्या। अतरा स्वार्थ छे, अतरा मतलब छे। वा रे वा, वा। यहाँ कौन किसी का होता है? वाह। यहाँ कोई केरी छेनी। छेनी, छेनी। एकले, अच्छा, एकले जाणो छे। करन ये भजनेबद्दल अर्जुनराव अंबादास चव्हाण इंदुरे सामुती 51 रुपयारो बहुमान, धन्यवाद, धन्यवाद। करन ये जीवणेम आचो वागन जाव रे भ्या। ए करन भ्या। महाराज कच। काय को रे? पिसा सोनो चांदी रकाड पेटी माई। बुडेवार, बुडेवार बाद जाव तार कोटी माई। जाळेनी तरस भूक ते कुकर टुक टुक। बोल। जीवणेम तारच एक नाम करी तारो काम भलो तारो। छेनी भरोसो कनाले तारे। छेनी भरोसो कनाले तारे। ओरे सारू भायारी नामे रे दा गोडा। जसे आए ओसे जाणो कळ दोरी तोडा। धने सारू बेटा लड लारे दिना रड फोडा। लार आखी ती देखे रे हाम करी तारो काम भलो तारो। छेनी भरोसो कनाले रे। छेनी भरोसो कनाले रे। काई केत? कत केरे छो? कना के? तू आचमाली बेरो छी काय? करन दये माई देव बेटो मन धोते रे। ज्ञान गंगा म हमेशा पोते रेणो। आके मुंडी आंग मोत आद केर कोना गोता। मुंडे माई रे तोरे राधे श्याम करी तारो काम भलो तारो। छेनी भरोसो कनाले रे। छेनी भरोसो कनाले रे। फक्त नाम कामी आवच। जरूर, जरूर। हरि भजन के तीन गुण हर कोई लागे पाव। हा, हा। खाने को मेवा मिष्टान्न की वैकुंठ चले जाए। शाबाश। भगवानेर ऊ नामे ऊ ताकत छे। ए भ्या। करन ये भजनेबद्दल हमारे सरपंच साहेब, नाम काय? तुकारामजी राठोड, सरपंच साहेब, इंदुरे सामुती 101 रुपयारो बहुमान, धन्यवाद, धन्यवाद। कहा? आता कोईच केरी छेनी। लक्ष्मण बापू एकलो आयो तो एकलो चलो। बेटा, बोडी, गण, गोत, नाती, पोत, से वाडा, गाडा, से लार छोडो। जरूर। जो एकले आया जाय, एकले जायवाळा छे। हा नी। सोबत कोई आई। वा, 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 वा। वायान जावच? काई वाया करा? हावनी। छोड दा। वो अबेतीज आडो पडरोच, आंग चालन कतराक ना आडो पडियो। कारण आचे रेन जाव रे। वा, वा। जीवन लाडेरो छ। हा। अनमोलेरो छ। कारण बोलता बोलता टाइम हेगो। सूचक जसे प्रकारे कार्यक्रम के वसे प्रकारे कार्यक्रम करेवाळा छा। वा, वा, वा। दीज महाराज छ, आचे तराती बोलला, अन टांडो ही आचो छी, म 1-1.5 मिनार आंग जामेलो छु, टांडो आचो छ, काई बल्ला छेनी, अन ये लोक भी हुशियार छे। सरपंच हो, ये जे ये लोक छे नी, हा। ये टाकळ गव्हाणेवाळ भारी हुशार है। वा, वा। बजेट आपण महाराज भी बलायच, पण दोई सारखे बलायच। हा। म तार पेक्षा लांबो छे, तू मार पेक्षा लांबो छे। शाबास। बजेट देखन लगायचो। हावनी। डोड डोड वेतेर छा पण स्टेज आपणेती ऊंचो घाल दिने छो। आजो, आजो लिदा आयो भजन हे वा, आजो। आजो, आजो हजारी भजन हे वा, आजो रे। सद्बुद्धि देजो रे, हो रे। समाजारी वाटडी दो। जय सेवालाल, जय सेवालाल। गोविंद धनाजी चव्हाण, लोणी तांडा, 51 रुपया।